बोला बोला शंकर भगवान की। Akshan Films present भगती में लागल रहे हमारे खानी भइल बिया बड़ा का बाबा के दीवानी। भगती में लागल रहे हमारे खानी भइल बिया बड़ा का बाबा के दीवानी। धूप बत्ती देखावे वाली पूरा मंदिर सजावे वाली जात बिया देव घर दर्शन कली राइटर टुन टुन कहे राम बली। जात बिया देव घर दर्शन कली राइटर टुन टुन कहे राम बली। दुख बाबा से बतावे वाली सुनो यार जिला गावे वाली रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।